खुजरी कहाँ होथे गा? खुजरी तो कहीं भी हो जाथे भाई। ना ना, वो वाला नहीं कहत हूँ गा। हाँ, हाँ। गाँव खुजरी कहत हूँ। अच्छा, गाँव खुजरी कहा। हाँ, हाँ, हाँ। ये रोड हर खुजरी जही नहीं? ये रोड हर तो 4-5 साल हो गे गा, जाबे नहीं करे खुजरी, इहेच रथे, पड़े रथे। नहीं गा, वो वाला नहीं कहत हूँ मैं, गाँव जही के नहीं जाए, खुजरी गाँव, ये रोड है। रोड हा तो खुजरी गाँव जाबे नहीं करे गा, जाना तो तोला होही। मोला जाना हे भैया, खुजरी गाँव, मोला जाना हे। अच्छा, तोला जाना हे त जा ना भाई, मैं मना करे हूँ का, रोके हूँ तोला? तहीं मोला रोके हस भाई, रुक तो गा, रुक तो गा करके। तो मैं पता पूछत रहें गा भैया तोला। ओ नहीं गा भैया, गलती मोर से होगे, तोर से रास्ता पूछे के। गलती मोर से होगे। माफ कर दे, माफ कर दे। नहीं, नहीं, गलती मोर से होए हे। चल, मैं जात हूँ भाई, मोला स्कूल जाए बर लागही। ले, निकल, निकल, निकल। यार, सही कहत रिहिस गा, ये रोड ह नहीं जाए खुजरी, खुजरी तो मोला जाना हे ना, तो मोला जाना पड़ही। तो चले, चला जाए मोला। कहाँ गा किसान भाई, कहाँ हस भाई? अरे। बड़ दिन बाद आए गा गोटिया। जोहार ले, जोहार ले। अउ बने बने? सब बढ़िया बढ़िया भाई। अब ते सुना, का हाल चाल हे खेती किसानी के? खेती किसानी के का बताऊं गोटिया, देखत हस मोर फसल पूरा बर्बाद हो गे इस साल। हाँ, हाँ। पानी ल देखे तो हा। हाँ। पानी में पूरा खतम हो गे मोर फसल जतना रिहिस हे। अरे, अरे। पूरा मोर पूंजी डूब गे। ओहो हो। का बताहा, लागा बोड़ी करके राखड़, एती खातू उतू सब लेगे। हाँ, हाँ। फंसे हंव पैसा में पूरा। हाँ। अब ये खुदकुशी करिहां कहत रहें। हाँ, हाँ। त रुख रुखा भी नहीं दिखत हे मोर बारी में, सब तो काट कुटा डारे हंव। हाँ, हाँ। त रुख रुखा देखे के तो जरूरत नहीं पड़े रहतिस, अगर ते मोर कस करे रहतेस त। किसानी तो तोरेच कस करे हंव मैं, हाँ, लेकिन मैं स्टाइल मारे हंव। का स्टाइल जी? अरे, अभी के स्टाइल ऐसे चलत हे कि पानी ज्यादा होगे ना, त हनी सिंह स्टाइल कर, अइसन तेरे नाम स्टाइल कर, तभेच बांचही तोर धान ह, नहीं तो सड़ जही। कोई हनी सिंह अउ तेरे नाम हे, का हे? कुछ राखड़ के नाम हे का? ये राखड़ वाखड़ के नाम नहीं होय मोर दादा। त? ये ह ना धान के कंघी कोरे के स्टाइल हे। अच्छा, उसने का? हाँ। अब देख, हनी सिंह स्टाइल मारना हे, मतलब धान के तीरे तीर ला एकदम सपटा देना हे, अउ धान ला मस्त खड़े कर दे, वो पानी में डूबही? नहीं डूबे, नहीं। नहीं डूबे त नहीं सड़े, अउ वो तोर धान बच गे, है ना? हाँ। अउ बन गे तोर तेरे नाम स्टाइल। हाँ, वो का होथे? तेरे नाम स्टाइल ह ऐसे होथे, धान के बीचों बीच ला ऐसे सरनिया दे, रिपीट कर दे, धान ला सुता दे, बन गे तेरे नाम स्टाइल। अब पानी तो रुकेच नहीं ओमे। हाँ। त पानी की वजह से तो नहीं सड़े ना तोर धान ह। ये तो ठीक कहा। हाँ। हाँ, अब ओतकी ला तो हमन नहीं जानन जी गोटिया, तुम तो पढ़े लिखे हा, हाँ। सूट बूट में हा, बढ़िया। हाँ। ओकरे बारे का सूट? हाँ, ओकरेच बारे हनी सिंह स्टाइल अउ तेरे नाम स्टाइल करे हों, तभे मैं हा बांचे हों भाई, नहीं तो महूं मुड़ धर के बैठ जाते हों किसान। तो तुमन पढ़े लिखे हा, तो तुम्हर हो गिस। हाँ। अब हमर का हे, पुरवा कथा, दई ददा जैसे सिखाइन फसल करे बर। बस, बस। ओही में करत आथन जी हम, ठीक कहत हा गोटिया इधारी, इधारी साल महूं। बिल्कुल, बिल्कुल।